दांत में दर्द सचमुच निराशाजनक हो सकता। दर्द हल्का से लेके गंभीर तक हो सकता। दांत में दर्द के कारण दांत के सड़ल, मसूड़ा के समस्या भा चोट हो सकता। दांत दर्द के अनदेखी कईल महंगा हो सकता। ऐसे तुरंत डॉक्टर से संपर्क कईल जरूरी बा। लेकिन कबोक बो घर में तुरंत राहत के जरूरत पड़ेला। इस 7 आसान घरेलू उपाय आपके घर में दांत दर्द कम करे में मदद कर सकता। 1. ठंडी सिकाई कोल्ड कॉम्प्रेस बर्फ के तौलिया में लपेट ली भा आइस पैक के इस्तेमाल करी। ओकरा के अपना चेहरा के ओ हिस्सा पर राखी जहां दर्द होखे। इस सूजन कम करेला अवूरी दर्द से राहत देवेला। शाम के हर 2 घंटा में 15 से 20 मिनट तक अइसन कईला से रात में सुते के समय दर्द के संभावना कम हो जाला। 2. लौंग का तेल क्लोव ऑयल। लौंग के तेल में यूजेनॉल होखेला जवन की प्राकृतिक दर्द निवारक हा। दर्द वाला जगह के सुन्न क देवेला जवना से दर्द ना महसूस होखे। एकर इस्तेमाल 3 तरह से कईल जा सकेला। कुछ लौंग पानी में भिगो के पेस्ट बना के दर्द वाला दांत पर लगाई या ये पेस्ट खाली चाय के थैली में डाल के मुंह में रख दी। अगर रौरा चाहत बानी त लौंग के धीरे धीरे चबा के भाचूस के दर्द वाला दांत के नजदीक भी रख सकेनी। 3. सिर को ऊंचा करके सोएं। सुतत घड़ी माथा के नीचे अधिका तकिया राखे के चाही। सिर के शरीर से ऊंच रखला से दबाव अवूरी दर्द कम हो सकता। 4. नमक वाले पानी से कुल्ला। 1 चम्मच नमक के गुनगुना पानी में मिला के कुल्ला करी। नमक एगो प्राकृतिक जीवाणुरोधी एजेंट हा जवन सूजन के कम करेला अवूरी दांत के संक्रमण से बचावेला। दिन में कई बेर अलीसन करी। 5. पुदीना के चाय। पुदीना के चाय पीली भा दर्दनाक दांत पर पुदीना के चाय के थैली डाल दी। पुदीना में एंटीबैक्टीरियल अवूरी एंटीऑक्सीडेंट होखेला जवन की दर्द वाला जगह के सुन्नक के दर्द के कम करेला। 6. हाइड्रोजन पेरोक्साइड का कुल्ला। हाइड्रोजन पेरोक्साइड अवूरी पानी के बराबर मात्रा में मिला के गार्गल करी। ऐसे बैक्टीरिया के मौत हो जाला अवूरी प्लेग कम हो जाला। ध्यान रहे इ पानी ना पिए। 7. पेनकिलर्स और जेल्स। काउंटर पर उपलब्ध दर्द निवारक दवाई जैसे कि नॉन स्टेरॉयडल एंटी इंफ्लेमेटरी दवाई दांत दर्द के कम करे में मदद कर सकता। कुछ दवाई अवूरी जेल जवना में बेंजोकेन होखेला उ दर्द वाला जगह के सुन्न कर सकता अवूरी अस्थायी तौर पर राहत दे सकता। ये उपाय आपके कुछ समय खाती ही राहत दे सकता, लेकिन इस समस्या के बिल्कुल नजरअंदाज मत करी। दांत दर्द के सही कारण के पता लगावे अवूरी इलाज करावे खाती जल्दी से जल्दी दंत चिकित्सक से संपर्क करी। हमनी के आशा बा कि रउआ सभे के ई वीडियो पसंद आई। हमनी के वीडियो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करी।